बचपन तो सुथरी लाग रही। राम जी बलसर पार तार देगा ना, तो न्यू समझ ले मौज हो जाएगी। हारे वारे न्यारे हो जाएंगे। वो छोरा था गल्ला। लक्की, अरे लक्की। हाँ ताऊ। अरे कड़े गया तू? यो रे, अरे। अरे तेरा जुल्म हो जाए तेरा, उड़े के करे है तू मेरे यार, बता। अच्छा, उरा ना तू, उरा बेटा। ए, बड़बेरी पड़ गई थी, मखा एक दो बेरे पा जा। अरे बड़बेरी कोनी या, शीशम सै, इसका क्या है, बेर पाऊंगे? शीशम सै के ताऊ या? तन्ने बेरा कोनी। अरे बेटा मेरी बात सुन, एक तो तू सवेरे पहले उठ ले है अर गैल हो ले है, अच्छी बात सै हांडणा फिरणा तो, फिर न्यू ना लुक्या करे। तो मैं मखा ताऊ तो गैल थोड़ी देर खेल लूं लुकम छुपाई। हाँ, मैं समझ गया था। और वो तो मैं बैठा कोनी, खड़ा था। और रुक्का मार दिया ना, तन्ने के पाऊं और सांस ही। ना, ठीक बात सै बेटा, ना, न्यू मेरा जी लागे है तेरे बिना। तू तो न्यू समझ ले मेरी आगली पाछली आंख सै। है जोड़ीदार रहा बे, अब तो गाम में जिकरा चाल है अक पवन की लक्की की जोड़ी गजब गजब की। ताऊ बेटा है, मेरे न्यू लागे तू यार दोस्त आपस में। और ताऊ? फिर एक बात सै गड़बड़ बेटा। हाँ की? इब तेरे गैल बात करूँ हूँ ना, जिब मन्ने तो तळा न देखणा पड़े है, अर तन्ने ऊपर न देखणा पड़े है। तो फिर इसका तो जुगाड़ करना पड़ेगा किमे। बेटा, जुगाड़ तो मैं कर दूँ, फिर वो कामयाब हो जाएगा कोनी। अक तू तो छोटा है, हाँ। अर बहू लांबी लिया वा, गोदी तै हांडी जाई तन्ने। फिर ताऊ, यो तो काम कामयाब होने का सै, उसने तू ना हट गया। ना भाई, ना, यो काम भी कोनी करां। क्यों कोनी करां ताऊ? गड़बड़ हो जाएगी। क्या तो हो जाएगी? तन्ने गोदी ठाए हांडेगी। हाँ। गांव वाले न्यू सोचेंगे इसका छोरा है यो। मैं बोर्ड लगा लूंगा आगे, मैं इसका लोग सूं। बोर्ड ला लेगा? और की। फिर तो कोनी दिखे बोर्ड के नीचे, तो लुक जाएगा। छोटा टांग लेंगे। ताऊ तो मानता है कोनी। कहने का मतलब है कि यो काम तो अपन करना पड़ेगा। करना पड़ेगा ताऊ। ठीक सै बेटा, फिर एक काम और कर ले। हाँ। अपन हरियाणा में तो कोई छोरी देख कोनी, बिहार तै ल्यावांगे आपां। ताऊ बिहार तै कोनी ल्याऊं, देख हरियाणा में ल्याणी पड़ेगी। मेरा बेटा, मेरी बात सुन ले, अपने हरियाणा में तो जमा न्यू ओले पड़ रहे हैं, लांबे ठाडे छोरे रिश्ते कोनी होंदे। अर बिहार तै आवगी ना, दो फायदे। फायदा किमे कोन्या, वा ना अचार गेरण की आवगी। अचार गेरण की कोनी, दो फायदे कौन से कौन से, न्यू तो बूझे। बता। बहू की बहू। हाँ। और कमाई की कमाई करेगी। धान लाण भेज दे खाली टेम में, हैं? ठीक है, मेरा खर्चा लिकड़ जाएगा। खर्चा लिकड़ जाएगा, जब तो कहूँ दो फायदे होंगे। और तीसरा एक फायदा और है। हाँ, तो बता। अपने तो रोटी सब्जी बनावां हां, वा तो निरे चावल खावेगी, धान लावेंगे ना, एक बोरी चावल ही कढवा ले, पूरा साल निकला। ठीक है, तो अरे। बिहार तै ल्यावां। हाँ, देख्या। चल, चलांगे। आजा बेटा। अच्छा, न्यू कहूं था। हाँ। इब कल ताली सरसम की माड़ी सै, खाद खूद कोनी गेरेगी? बेरा ना, कही तो थी घर के दे, गेरी कोनी के उनने। तो ध्यान रख्या कर, एक छोरा तो हाथ में लेना काम का है, और तो सही कोनी किते ते। कोई ना। इब भी क्यां नै आवै थी, घर नै रह जावे, जब तेरी पार पड़ ज्या तो। के बात है, घर नै काम कोनी होंदे, घर नै सोऊं थी मैं। फिर घर का काम तो बाद में भी हो जावे, पहले घेर का ना करवा सके थी। घणी चौधरण बनने की तो जरूरत है कोनी, आके ये दो चौथे तो पाथे होंगे और इसा क्या कर दिया तन्ने? ये बिटोड़ा तेरी माँ लागी बरे। मेरी माँ ती पोंछण की जरूरत ना है, ठीक सै, काम करे तो मैं भी करूँ, मैं ठाली बैठ के खाती कोन्या। तो खाऊं मैं भी कोनी, आई समझ में? बेरा तो जिसा काम करे, जिसा ना, मन्ने सारी बातां की जाण सै। के बेरा है तन्ने? के बेरा है, नू बताइए। तड़के पहले लेकर ना राख के तुआड़ में बैठ जा। हाँ, सुबह की चाय कौन बना के गई थी, हैं? झाड़ू क्यां नै काढ़ी, बारनो क्यां नै हुस्यो, डांगरां सानी क्यां नै गेरी, सारो कर दूं जद उठा तू। बेरा तू जिसा काम करे सै, ठीक सै, सारा काम दोबारा करूँ हूँ। बेसुरी किते की, मार दे फॉर्मेलिटी सी। तू देख राखी करण आली, तन्ने सूर सै के 9-9 बजे उठे जब घाम आ जा सिर पे। रहण दे तू, 4 बजे उठण आली, सारी बातां का बेरा। के बेरा तन्ने? के बेरा तन्ने? कड़े कड़े दूध मिल जाए तन्ने, बिले बिलाई लासी मिल जाए, जद बात आऊं तन्ने, तो जिस दिन छोड़ दूंगी ना, उस दिन बेरा पटेगा तन्ने। तो के शान करे है, करे है तो तेरा भी तो घर होगा, इसा ही मेरा, इसा ही तेरा तो है। सै ना तो बराबर का काम करया करे। तो इस बराबर का ए करूं, फालतू बेशक करती होंगी, ठीक है? दिया तन्ने फालतू? के ना करया मैंने? सुबह की रोटी, रोटी पो है, आधी कपड़े तेरे मशीन में पड़े रहे हैं, वे मैं काढूं जाके ने। तो फिर मेरे कर्म, हाँ, कर्म कोने करूं, बता। ये कर्म तो मैं गिणवा दूं तेरे एकठे से। के गिणवा देगी तू, के गिणवा सके तू, के कर सके है? वो तो मैं करूंगी, जो तेरा आपे बेरा पट जाएगा, के जा, जा, तू कर लिए, तेरे वर्गी मैं घणी ए देखूं, ठीक है? मैंने भी तेरे वर्गी घणी ए देख रखी है। हाँ, तो कोने करूं, कोने करूं मैं? तेरे तो पितर भी करेंगे आके ने, तू के कोनी करेगी? कई दिन हो गए। जितना मेरे बस का होगा ना, उतना ही करूंगी, ना कोनी करूं फालतू। वो तो तू आपे करेगी, इतनी बता दी है तेरे ते। तू सौ बातां की एक बात, जब तन्ने इतना काम की न्यू लागे है ना कि मैं फालतू करूँ हूँ, तो न्यारी होकर कर ले अपना। अरे न्यारी के, तू आज हो ले तू, इसमें के है? मेरा जोर कोनी पड़े, मेरे बाप ने काम करना सिखा रख्या है। तो सिखा रख्या है ना, तो कर ले अपना न्यारी होकर, ठीक सै? मेरे सिर पर चढ़ण की जरूरत ना, मैं ना करूँ तो तो ना मेरे तो आंगली दिखाण की भी जरूरत ना सै। ना तो मैं कोनी ओटूं तेरी, बराबर नहीं है, बराबर नहीं बण करे, सासू बनण की जरूरत ना सै। तो फिर मैं ओटूंगी? तो मैं भी ना ओटूं तेरी। तो मैं तो ना ओटूं, तू चल। आज आज लगाइयो दूध की बाल्टी का हाथ, मैं देखूंगी तने, तू जा। तू क्या देखेगी? लगाऊंगी बाल्टी का हाथ, तो तू लगाएगी उसने। काढ्या मन्ने सै वो, उठ के काढे। फिर थारे घर ते ले आई थी भैंस। हाँ। वो तो मन्ने बेरा मैं कित ते लेके आई थी, कित ते ना। बाबू जाके बूझ, घर ते लेके आई थी, कित ते लेके आई थी। किसे ते कोन्या बूझूं, घर में साझे का है ना, तो साझे का खाऊंगी अर पीऊंगी, बणागा तो करूंगी, ना कोन्या करूं। तो तेरा साझे का देख, आज मैं पड़वाऊं सूं तेरा, कई दिन हो गए तने। पड़वा लिए तने जो ऊपर का खांदे आनी। अर कोन्या कर दी, कर ले तू ये जो बाकी का बच रहा, राज करा जांदी है, यो ए तोड़ होणा है। कै तो तू घर में अर कै मैं। जा ने तू कर लिए न, के करेगी? आई बरे, बणा बणाया मिल जाता है, जद तने बात आओ सै, और इसी वा माँ सै कि मैं कोनी कहूँ इसने तो, बस रवीना दिखे है, घेर का भी कर लेगी, डांगरां का भी कर लेगी, दूध धार का भी कर लेगी। आई बरे स्याणी, कसम को पिता का, जब तेरी बरगी की सुणूं सूं मैं, और मन्ने किस काम की आग लगाणी सै, आज मैं भी न्यारी होकर दिखाऊंगी। काम तो बन गया, बस ये भांडे बन गए। सुणै है के? हाँ। के करण लाग रही है? बर्तन धोऊं थी स्याणा। ओ पवन भाई साहब खेत कानी गए थे, आ लिए के? ना, इब्बे तो कोनी आए सै। के हो गया? किमे काम था? काम था जरूरी। फिर किमे काम भी होगा। वो छाजू का कोई मर गया होगा, काण कुण कराणी थी। तो मैं न्यू सोचूं था, पवन नै न्यू कह दूं, रोज आया और मन्नै तो यो बुआर आला काम ही बहुत हो रहा सै। फिर थम पहली कह दे ताऊ नै, आ जाएंगे ले सात घड़ी में। मन्नै के मिल्या सै, मन्नै तो इब आंदे आणी हो रहा मिल्या सै। तो स्याणा पहले कही भी होगी उननै, ध्यान कर ले और ताऊ नै कह दो, तो थमनै तो बेरा ही है, उनका तो याद रह जा है, और वे जाया करें सारे। अरे नै बताऊंगा, नरमा खेत आला में उलझ गया, याद ना रहेगी, नै तो उलाहना आला काम हो जाएगा। फिर स्याणा उलाहने तो सै, न्यू कहा करें हैं, काण मुकाण तो जाया ही करें सै। अरे जिद्दे तो आपसरी में जाई आई ये बात बणै सै। स्याणा, आणा जाणा तो बणा राख्या सै। आणा जाणा तो लगा राख्या सै, फिर भाई तो कोनी, के करूं, उसनै बता दूं रे। फिर आ जाएंगे, इसी के तावळ हो रही सै। तावळ की बात कोनी, मेरै भूल लाग गई नै, तो फिर बे काम न्यू कहेंगे, तन्नै बेरा था, तै बताई कोनी। अर मैं तो जा सूं खेत में, तू न्यू करिए, तू कह दिए याद करके। ठीक सै, थमनै मिल तो जा, राह में तो कह दियो, ना मैं कह दूंगी आंदे ही। राह में कड़ै मिला था, वो खेत में उरै नै का एक रह, तन्नै बेरा उठदा बैठदा। अर मैं उरै नै का जाऊंगा, खात आळा धोरै जा आऊंगा एक बार। कोई बात ना, मैं आंदे कह दूंगी ताऊ जी नै। याद करके कहणी सै, ठीक सै ना? कह दूंगी, मैं भुलक्कड़ कोनी। मैं खेत कान जा आऊं, रोटी पो दिए, घर ही आके खा जाऊंगा मैं। ठीक सै, बणाऊं सूं, बस इब रोटी बणाऊं, ये बर्तन धो के ना। मैं कोनी समझती। माँ, अपणा अपणा चून ओसण लिए, सारां के ओसण की कोई जरूरत ना सै। क्यों? क्यों, क्या हो गया? आज होंगे न्यारे, बहुत हो लिया है। तू के कहण लाग रही सै? सही कहूं सूं, पर आगे तागे सब किमी करे जा अर, किसी का कोई गुण स्यान कोनी। ये तो किमी होया भी होगा। होया के है? जब बरोबर नहीं है ना, तो बरोबर का काम करेगी। मैं कोई घणा कोनी खाऊं, जो करूं भी और फिर बेहूदी कहवाऊं। किसे नै किमी कही है तेरे ते? कही है ना, जद तो कहूं सूं। फिर कोई बात नहीं, हो जाया करे घर में न्यू। कोई बात ना क्यों है माँ? फालतू आ गया बा, न्यू बता दे मन्नै। फालतू कोनी होया करे घर में, एक दूसरे तै कह्या सुणी भी हो जाया करे सै। एक दूसरा तो कोनी माँ, ले आज दे टीचली तोड़ै है, कोई मतलब है? कोई बात ना, फिर मैं कह दूंगी उसे। तन्नै बात नहीं लगे के? सिखा ले, सिखा ले, तू क्या सोचै है? अपणी सासू नै सिखा दूंगी तो मैं थारे काबू में आ जाऊंगी? एकली हूँ, तेरे में याही तो कमी है, याही तो कमी है। ए, डट जा। ठीक है। क्या कमी है मेरे में? हाँ। तू कदे अपणे करके चाली ए कोनी, तेरे में हमेशा तेर मेर रही है। जद तो मेरी सासू सै कोन्या नै, ज्यांतै तू न्यू सोचै मेरी सासू है, इन्नै सिखा ल्यूं अर इसके ऊपर हावी पड़ जाऊंगी। मैं न्यू काबू में कोनी आऊं थारे। तो काबू में हम तेरे भी ना। ठीक है, कदे न्यू सोच अकेली है, सारे तेरे साथ देंगे। मैं कहण लाग रही। मेरा साथ मैंने चुप कर लेने, फालतू बोलण लाग रही। डट जा। के साथ की जरूरत ना सै। आई, मन्नै तो कदे द्वेष ना बरत्या तेरे में रेखा। रहण दे, बेरा है। जितनी सूधी छिपकली सै तू, सारी बात जाणू सूं मैं। मिल गई भलाई तन्नै, मिल गई के? भलाई मिलण नै हो, इसनै बड़े सेहरे बांध दिए। वो तो है ना बेरा है, इसने किसके सेहरे बांधे। ए, चुप हो जा। बस। क्यों फालतू तू जा ना, अब क्यों जावा, तू नहीं बने। न्यू तोड़ मो कह मानना। तो तोड़ हो, ए, ना, जुलूस काटो, के रे? के जुलूस ना काटो, अपने नै समझा लेने। तो कहण लाग रही इसनै भी, तन्नै भी बराबर, मैं तो दोनों। हाँ, मन्नै खाण नै, तू तो इसनै के समझावै है? ए, मैं क्यों खाण नै आऊं सूं? तन्नै भावै खाण नै, वो भी पड़ी पड़ी इस ढूंढ में। अच्छा, मैं पड़ी पड़ी खाण नै मांगूंगी अर तू भली सै मन्नै खाण नै दे देगी पड़ी पड़ी नै। ए, कमाण जोगी तो थम ही दोनों ए सो। बैठण का टाइम तो इबे मेरा ए ना आया सै, फिर थारी लड़ाई ए पूरी कोनी हो। तन्ने दिखे तो कोनी घर में कितना के काम करूं, या तो न्यू सोचा सारा मैं ही करूं सूं। ओहो, देखिए ना, इसी काम के झंडे बांध दिए तन्ने तै, तेरे ताणी यो घर चाल रहा है। ए, चुप हो जाओ, क्यों लोगां ने जुलूस दिखाण लाग रही सो? के बात होगी? अरे, के हो गया? के दोनों जण का मन दाब रही सै, अक हम इसके ऊपर बैठ जावां और या बोलण जोगी नहीं रहवै। बात सवा बात बता। न्यू काबू में ना हो। दूर तक सुणना रे, किम बात सारा में बैठ के सुण जा लियो। भाई। सर फोड़ा है, फड़वा लो आराम तै। तेज क्यों बोला है? आराम तै बात कर सका है। या ए बात मैं कहूँ सूं भाई दोनों। माँ, सौ बात की एक बात सै, मन्ने होणा न्यारा, बहुत हो लिया सै। हाँ, तो फिर हो जा, हो जा न्यारी, मैं भी न्यारी होण की कति तैयार बैठी सूं। बिल्कुल भी सजम नहीं रहेगी। देख ले कितनी भलाई मिलगी तन्ने। ये देख ली मन्ने तो। फिर? ठीक सै। और आगे आगे कर ले, हाय रेखा, हाय मेरी रेखा, इब। फिर भी बेटी, मैं तो न्यू ए सोचूं थी, सीर बरगी के होड़ होया करे सै। हो ली, तन्ने तेरे दिन काट लिए ने, ये मेरे कोनी निकले। ठीक सै ले, सोचूंगी, करूंगी तेरे बाबू तै बात। Our new कहा करे, बंधी बुहारी तो लाख की, अर खिंड जा तो खाक की। मन्ने लागे वाए करके छोड़ेंगे। अरे के हो गया? और क्यां तै बैठ गई? अपणा कमरा में ना बैठूं तो और कड़े जाके बैठूं? फिर न्यू क्यां तै बोल रहे है? मन्ने होणा न्यारा, बहुत हो लिया है। के बात होगी? बात तो बता। होणा के था? पर काम में मैं घिसे जाऊं, निन्ने माँ घिसे जा, खेत में आप और बाबू घिसे जावे, और फिर चौधर चाल इनकी कहते। किसने के कह दिया तेरे तै न्यू? कह्या चाहे किसे ने भी किम्मे हो, जद कह दी ना न्यारा होणा सै तो होणा है, कोई मतलब है के यो? न्यारे होवांगे, किसी बात करण लाग रही है, कोई बात तो हुई होगी, बता मन्ने। बात वे हुई है इस ढूंढ में जो सुणी भी ना जावे। घर का काम सारा मैं करूं और वा महाराणी पड़ी पड़ी खावे और फिर भी म्हाने आंख दिखावे। न्यू क्यों ओटांगे स्याणी, हम उनके दबुआ रहे हैं के कोई? वे तो न्यू ही समझे हैं कि नौकर बणा के छोड़ राखे घर में चार, अपणा आराम तै कमाओगे, खाओगे, रुपया आओगे तो हम रखांगे। उन तै ज्यादा काम करां हम ही। तो कह दी ने, बाबू ने आते समझा दिए, न्यारा होणा सै। हाँ, ठीक सै, समझा दूंगा, बाबू ने आण दे। आंखां में डीठ लिकड़ेंगे उनके, जिस दिन न्यारे हो जावांगे आप ही। बेरा पाटेगा किस तरह काम हो सै, किस तरह ढूंढ का और किस तरह खेती का हो है। हराम का खाण ने मिल रहा है उनने। ता मेरा घर का सासू कर ले है, घेर का रवीना कर ले अपने। कोई बात कोनी, तू चिंता ना करे, एक बार बाबू आ जाण दे, फिर आप ही न्यारे हो जावांगे बस। इब के हो गया? किम्मे कोनी है, बस मेरा सिर दुखे है। तो न्यू सिर दुखाई काम कोनी चाल रहा है, सामना तो करना पड़ेगा ना तो। तो टेंशन कोनी हो के, माँ ने अपनी पूरी उम्र काट दी और फिर भी किम्मे नहीं समझ रही है। बेरा कोनी हुआ, इनने तो इस घर में रहना दूभर कर दिया म्हारा तो। ठीक सै, तू रोटी घाल दे। ले आऊं। सारा काम आगा आगा करी जाओ इनके, फिर भी इनके नौकर बना के छोड़ दिए जमा। क्यां ती पकड़ लिया मन्ने उड़े तै तू? एक बात बता, तू काकी से भी क्यों बोले थी फिर? अच्छा, स्यामी ना बोलूं, उनकी सुणी सुणी जाऊं। तू सुणता होगा, मैं कोन्या सुणूं। अरे तो सारे कट्ठे रहो, मिलजुल के कर लिया करो, थारी काम की लड़ाई बाजी जा है यार। एक बात बता, कट्ठे रवां, कट्ठे रवां, कद तक इकट्ठा रहेगा? मन्ने कोनी रहणा इकट्ठा, होंगी तो न्यारी होंगी ना, मैं कोनी रहूं आड़े। यार, तेरे के दिमाग में चाली जाए ना, कभी बात क्यों बना करी है? मेरे दिमाग में ना चालती, वे कोना जीण देंदी मन्ने, ठीक सै, किसे न किसे दिन तू आओगा ना, मन्ने मारी पाऊंगी, जब हो जिए तू, रह लिए साथ जा मैं। तो इब करां के बता? करां के के? बता, इब भी बताण की बात रहगी। न्यारे होवांगे बस, क्या बे कह ली मन्ने, समझ में नहीं आती। मैं हिसाब की बात करूं। बाबू मनाणा थारा काम सै, ठीक सै, अर मान जागा, क्यों ना मानेगा बाबू? बाबू ने सारी बातां का बेरा है, कितने साल हो गए साझे में, के इसा न्यारा कर दिया म्हारा इनने, अपणा जोड़ जोड़ भीतरला भरण लाग रहे सैं। बात तो ठीक कहे तू, सारी ना आप आपकी सोची जा। और मन्ने तो कति न्यू मानदे कोनी, मैं भी इस घर की बहू सूं, मन्ने तो न्यू राखे हैं। और उनको वा काम मैं करूं, मैं करूं, सारा काम मैं करूं, मन्ने पहली राखे काम में, और फिर गुणशान भी ना होण देते। कोई ना, बाबू ने आ जाण दे, बाबू ने आपसे कराएंगे बात। बात ना करणी, बाबू मनाणा है। बाबू ने कह दिए खोल कर, न्यू कह बाबू कोनी रह्या जाए साझे में। सौ बातां की एक बात। हथेली पे सिर म्हारी कोना आया करे। बाबू तै बात करूंगा, मानेगा ना मानेगा तो देख, इतना बड़ा थोड़ी हूं मैं कि सारे फैसले मैं ले लूं। अच्छा, तू छोटा ही रहेगा, तू कदे बड्डा होगा कि ना होगा? एक बात बताऊं, काल ना बाबू मर जागा और जब न्यारे करेंगे तन्ने सूखे पाके घर तै काढेंगे, क्यूकर बढ़ागा, कित बढ़ागा? देख रेखा, ये बात नहीं कहो कि बाबू मर जाएगा। माँ तो पहले खो दी थी मैंने, बाबू ने खो दी, फिर अपने घर बचेगा के? तुम तो उल्टी बातां ने समझण लाग रहे हो। मैं न्यू कोना कहती, मैं तो एक उदाहरण दूं हूं तमने। इब एक बात बता दे, जब इब तो इनने किम्मे नहीं करया हमारा, अर इब तो बाबू हमारी गेल, our new कहा करा, बाबू का तो बूढ़ा दिमाग हो रहा है, तो फैसले तो तुमने लेणे पड़ेंगे। चलो। कत्ते बाबू अपनी गेल चालेगा, आपां भी, अपनी भी तो किम्मे जिम्मेवारी बनती होगी। अक सारी जिम्मेवारियां का भांडा बाबू के सिर पर रखेगा पूरी जिंदगी। चल ठीक सै, तो करांगे बात, चल। इब तो बोलिए ना, तू किमे कह दे के फेर लड़ाई करे, बाबू ना जाण दे, इतने दे डाट लिए। मैं तो देख लड़ाई करूं कोन्या, और बेफालतू की मेरे पै सुणी जावां कोन्या। ठीक सै। पहला बताऊं हूँ, कदे नू सोचता होगा कि ये मेरे सिर ना फोड़ी जांगे और मैं इनकी फड़वाई जांगी सिर। हाँ भाई, के बात सै, सारा कुणबा इकट्ठा हो रहा है, क्यों बोलो बे के? सोमबीर, के बात सै? पूछ ले बाळकां नै। बाळकां नै पूछ लियो। बाबू, मैं बताऊंगा, ये कोन बतावां। हम होवांगे न्यारे। हैं? न्यारे होवांगे। न्यारा होगा? हाँ। मनदीप, बेटा, तू के कहण लाग रहा है? मैं कोन कहण लाग रहा, अनके मन में भी है, पूछ ले। मेरे काका तै पूछ ले। ठीक कहे मनदीप, न्यारे होवांगे हम। अच्छा, सारे मतलब एक के पाड़ा पड़ रहे हो कि न्यारे होवांगे। तेरे लिए चौधरण का सुहाण कोन हो री, नू कह अनका चौधर यो करे सै। डट जा एक बार, तेरा बोलना। बात है भाई, या तो अरे डट। हम के गलत कहां? हाँ, तू गलत कोनी कहंदा। मन्ने बेरा है, साबत गाम में तो एक तू ए भला माणस है जो ठीक कहणी है। मेरे यार, न्यू कोन देखता ना कि बड्डे स्याणे बैठे हैं आड़े। सोमबीर, कहंदा कोनी, छोरे नै के बोलना रहे हो? ठीक कह सै छोरा, सारी उम्र चौधरी करी इसतै, हम ही धंधा करया सै, कदे तो म्हारा भी नंबर पड़े। रे बावळा भाई, जै तन्ने चौधरी करणी थी तो मन्ने वो कह देंदा, अक भाई लेण देण मैं करूंगा, मैं के तन्ने नाटूं है रे? नाट्या कोन तो कदे चौधर दी भी कोनी, मन्ने तो सदा ए बोले, यो करया खेत में, यो करया, लाइन बदल ले, कदे न्यू कही, भाई थोड़ा बहुत लेण देण भी कर ले। भाई, मैं तो न्यू सोच्या करता, अक बाबू, भाई मैं बता दी तेरे तै, इनके मन में फर्क आ रहा है। मनदीप है। ये तो ये मेरे काकी ने, ये भी बाळक भी इसका गेल कुछ नहीं रखे हैं। नहीं, एक बात बता, फर्क आ रहा सै ना, तो ठीक सै, अपना कुणबा ही दो चार बड्डे बुला के अर न्यारे कर दे भाई। सोमबीर, के बोलण लाग रहा है? न्यू भी बेरा है तन्ने, इबे मैं जीऊं हूँ, मरया कोनी हूँ। अरे मैं लोगां के फैसले करूँ और लोग म्हारे घर का फैसला करेंगे के नहीं? न्यारा ही होणा है, और तो किमे कोनी। रोटी न्यारी घालोगे, कोई कोन नाटदा ने। अपणी अपणी यो चूल्हा रहा है, कुरान घाल लो भाई, ये ले। और के है? है मेरे यार, छोटी बात कही सोमबीर तन्ने। घर घर कोन बाबू, जमीन भी बटेगी और घेर भी बटेंगे। और प्लाट जितने सारे बटेंगे बाबू। ये सारा ही फैसला होगा ताऊ, एक घर घर की बात कोन्या। भाई, सारी चीज बांट के दे दूंगा, कोई एतराज कोनी ने। और दूसरी बात, राड़ तै बाड़ अच्छी हो सै, लोग तो स्वाद लिया करे हैं। अक इनके घर में जूत बाजे, आज ती दोनों भाइयां अपना गांव में डंका बाजे है। इतनी के समझा, इतनी समझ में तो यार, रोळा कोन मचा है। ठीक सै, बांट दे, बढ़िया फैसला करेगा तो आट कोनी, न करेगा तो कुणबा के दूर गया। मेरी बात सुन ले रे सोमबीर, तन्ने फेर कुणबा का नाम लिया है। पहले मेरा बंटवारा देख अर फेर कुणबा का नाम लिए। तू कर दे। हाँ, जै न्यू तो कहंदा हो अक इस घर के बीचों बीच भीत खींच दे, वा खींच दूंगा। और जै न्यू कहंदा हो मैं प्लाट में बना लूंगा, तो प्लाट में बना ले। बोल क्यूकर चाहवै है? प्लाट में बनावांगे तो हम। प्लाट में बना लो, पीसे दे देंगे भाई ने नगद। और बोल। पीसे दे देंगे? के बात भाई? क्यों? सारी उम्र कमाया हमने। बेटा, एक सेकंड, मेरी बात। बेटा, आपे बना बना रखांगे तो सिर घसोण नै इतनी भी जगह चाहिएगी। बराबर के तो कच्ची दोगे। कौन देगा रुपये? ये भीड़ में हमारे पे कोन रहा जा तू? अच्छा, हम बना लेंगे, ये दे देंगे रुपये, प्लाट में आप ही बना लेंगे। अच्छा, चौधर की चाबी ले रहा ताऊ, रुपये दे दे हम। अच्छा, फिर गोजे में रुपये रखा है। भाई, मेरी बात सुन। अरे, तुम देवो कोन के? जो लेणा देणा सै, वो सीर का। ताऊ, यो मनदीप क्यूकर पटर पटर बोलण लाग रहा? इसने तो कोन कहंदे, मेरे लायक पर बोल्या तो चुप दे चुप करा दिया था हमने। देख ले बाबू, ऊं तो न्यू कही जावे दोनों बाळक एक जिसे, इब किसी मेरा ही हक मेरे आला। ए बोड़िया, तेरा बीच में बोलण का कोई हक कोनी, इब हम बतलाण लाग रहे सां। बाबू, या तो बोलेगी, या तो घर की चौधरण बना रखी सै, ऐ ना बोलण का हक सै, मन्ने कोनी। तो इस घर की तो चौधरण मैं सूं ही। ले, आ गई तो वही बात। सुन ले के, सुसरा भी चौधरी और बहू चौधरी। चुप है ताऊ, इबे किम्मे कोन बोल रही। देख लिया इबन का। देख लिया भाई। मेरा ही था, मेरा भाई, मेरा नू। रे, मैं न्यू सोचूं था कि या बंधी बुहारी है, न्यू की न्यू बंधी है रे, जा मन्ने के बेरा सीख सीख। बाबू, तड़का था ना अपने न्यारे न्यारे पोर बंधी रह ली घणे दिन, ईब को रे। अर रही प्लाट की बात, अभी नहीं चाहे आप ही बना लेंगे, रुपये दे देंगे। क्या के दे दे रुपये, डट जाए। बैठ के भाई हिसाब कर लियो, एक एक रुपये का निकलेगा ना, वो दे देंगे, टाल कोनी। तो न्यू पार्टी हाँ, ना, काम में काम करे हमने तो। ना, बोड़िया ने ठीक बात कही है। रुपये जो है प्लाट में लागेंगे, वो आधे में आधे लागेंगे, तो बनी बनाई जगह ले ले भैया। किसी बावली बात करे है, चौधर तो तैं करी, रुपया का लेन देन तू करे। अरे, पीसे दूंगा तने। जो रुपये सै ना, वो सीर के हिब्बत हो, वो रुपये तेरे आगे धर दूंगा। हाँ, फिर दे देंगे। हाँ बेटा। ये कौन सी वाला पार कौन करे? इस घर के बीच में कभी भीत काढो और प्लाटां के बीच में कभी भीत काढो, कोई किसी ने कोनी दे। बाबू, मन्ने देख लिया, गाम के आदमी इकट्ठे करने पड़ेंगे, ये कोन सुलझावां। हम बे, और भाई, इतनी बार में खड़ा रखा है। देख लेंगे। मेरी बात सुन लो, प्लाट में रवांगे हम, अर तम आड़े रहो। कर दिया बंटवारा, इसा ही बंटवारा करना हो सके। कोनी फालतू बोलण की, तू भी ना फैसला करया है। राम राम ताऊ। राम राम भाई, आ जा। क्यूकर उदास सा बैठ्या है? भाई, क्यूकर उदास बैठे हाँ, समझ में कोनी आंदी ना, के करूं, के ना करूं। के हो गया? घर में खड़्या जूत बाजै बेटा। घर में खड़्या जूत? न्यू समझ ले, आज तक तेरा ताऊ लोगां के फैसले करया करता। फिर आज अपना ही घर में पराया हो गया, अपना घर का फैसला कोनी होया मेरा। तो तू तो न्यू कहता म्हारा घर बरगा किसे का घर ए कोन्या, चूं की भी आवाज कोनी। बेटा, इसे बात का दुख है, अक मेरा घर बरगा घर कोनी था। जो शुरू के न्यू घुलदे, न्यू जूत बजांदे, तो का मतलब ए कोनी था। अरे, तो न्यू समझ ले, या आग की ढाल पे फैलेगी, सारा जिक्र जा लेगा। अक पवन के घरां खोसड़ा बाजै खड़्या। ताऊ देख, मेरी ओर तै तो तू बेचिंता रह, मैं तो किसे का जिक्रा करूँ कोन्या। क्यों, अपने तो घर की बात सै। बेटा, तू तो इस बात नै दाब लेगा, फिर लोगां के करांगे, उनका मुंह क्यूकर पकड़ांगे? वो तो स्वाद लेंगे ना, क्यों ना तो मौका मिल गया। हाँ ताऊ, या बात के अपने बस की सै, इब के कर सकां? ना बेटा, के करया जाए? चलो ना, चलांगे खेत में। प्रीतम, खेत में तो भाई आज मन सा ए कोनी करता। के बात है? के बात के होती? वो कहा करें, अक जणा जणा आगे रोवे और अपना भेद बतावे। अरे तो इसा के हो गया? होया भी होगा कि नहीं? होण नै तो भाई, न्यू समझ ले दुनिया बसै न्यारे हो के। आज म्हारे घरां भी यो जिक्र चल रहा है, बालक न्यू कह न्यारे होवांगे, और होवांगे के? रोटी तो न्यारी घालणी लाग गी भाई। भाई, एक बात बता, न्यारे हो के गाम बढ़िया करे, और फिर तेरे बालक सैं, कर दे यार समझौता घर की घर में। तो किसी बात करण लाग रहा है, न्यारे हो के घर बढ़िया करे, न्यू तो समझांदा अच्छा भी लागे, अक सारे एक साथ रहो, तू न्यारी राय देवै है। एक बात बताऊं, पंचायती आदमी है, इसने आपका प्रयास करके कोनी देख्या होगा के? समझा बुझा के तो इसने भी देखे होंगे। क्या बात है? बेटा, तेरी सोच तेरे धोरै है, इसकी सोच इसके धोरै है, पांचों आंगली एक सार कोनी है। बस समझ जा। पवन भाई, न्यू कहा करे, राड़ तै बाड़ भली हो। अपनी राड़ सै ना, घर की घर में मिट जा ना, उस पर की बात कोनी होनी। प्रीतम, आज मेरे इतने बुरे दिन आ गए हैं, मन्नै समझाण लाग रहे हो। ठीक है भाई, बखत बलवान हो है, वो कहा करे बखत के बेरा के करवा दे भाई। आज हो सै भाई, बखत का खेल है यो। नहीं तो आड़े था तो भी कदे सलाह देने की हिम्मत कोनी हुई। आज मेरे अपण्यां नै कमजोर बना दिया, आज फिर सलाहकार बन के। हाँ ताऊ, तू या बात तो सही कह है। गाम के सारे बड़े बड़े फैसले तू ही लिया करता, और आज ये तेरी आंख्यां में पाणी मेरे पै देख्या कोनी जांदा ताऊ। लक्की बेटा, तन्नै कोनी बेरा, जो मेरी आंख्यां में पाणी है ना, यो पाणी लेणिये कौन है? मेरे अपने हैं। जै कोई दूसरा होंदा ना, तो 1 मिनट में बता द्यूं है, आंख्यां में पाणी क्यूकर आया करे। बस ताऊ, तू माड़ा मन ना करे। हाँ, तेरी आंख्यां में पाणी देख के प्रीतम ताऊ भी रोण लग जाएगा। और चल, अपनी बैठक में बैठांगे, तेरे खातर होक्का भर दूं मैं, चा चू बनवा दूंगा आज। और पवन भाई, अपने आप नै संभाल, न्यू करे तो काम कोनी चल रहा है, जो होगी वा देखी जाएगी। प्रीतम, एक बात बता दे मन्नै, दो हाथ है ना तेरे, मेरे भी है ना। हाँ। जै एक हाथ कट जा तो के हो? बिना हाथ का हो। आज मैं अपने आप नै अपाहिज महसूस करूँ हूँ, अक मेरी दोनों बाजू कट के पड़गी। भाई, मानूं हूँ मैं या बात, लेकिन इलाज तो कोनी इस बात का कोई। कोई ना ताऊ, माड़ा मन ना कर आज। मैं खेत में जा आऊं सूं। आजा ताऊ, होक्का पी लिए फिर चले। अरे, मैं खेत कानी संभाल आऊं। माँ। हाँ, बोल। घेर में जाऊं थी, गोबर कड़े गेर के आऊं? गोबर तो उड़ै कूण में गेर एक पासै, अर एक ए भैंस का ठाणा, अपणी अपणी का, कोई जरूरत ना हाथ लगाण के और। तो एक ए का ठाऊंगी, दोनों का मन्नै ठेका ले राख्या है? ना, ठीक है या बात। अर बुहारी भी आधे ठाण में मार के आइए उरे न उरे ने। माँ, मैं घणी ए समझदार हूँ, सारा काम अपना अपना करूंगी, औरां का मैं कोनी करूँ, घणा ही दिन कर लिया मन्ने। बस मेरे या ही भड़क थी, मैं गोबर कड़े गेरां। इब न्यू है, ताऊ ने किते नाम नूम तो करया कोनी है, और ना न्यू कही कि यो थारा है। बस एक बार न्यू कह दी, सारे डोली खिंच जाएगी, वो थम ले लियो, वो थम ले लियो। यो न्यू कोई फैसले होया करे के? कहने तो खिंच गई डोली, फैसले तो न्यू ना करदा, एक एक रुपये का हिसाब देना पड़ेगा। दे लिया। स्याणा घणा सै। माँ, ताऊ स्याणा है, फिर थम भी स्याणे हो जाओ, थम क्यों बावले हो रहे हो? और इब्बे है ना किमे कोनी बटा है, तू न्यू कह ना कुण में गेरे गोबर, बीच में गेर के आऊंगी, बांट देंगे ना जद की बात सै। हाँ, हाँ, ठीक सै, हम के डरां हां, our new के खा जांगे वे। ठीक सै माँ, जाऊं गोबर गेरण। चपड़के तो घणे उठेंगे उसके कि अपना अपना काम करके जा रही, घणा ए दिन कर लिया मन्ने। सारी उम्र उनकी गुलामी करी सै, इब लागे रहवांगे। अच्छा बेरा पाटा उनने भी, काम करेंगे जिद, किस तरह बण्या करे सै, चौधर करी है इब तक उनने। अपना अपना घाल लिया, अरे अपना गेर। तलाकण, पहले तो न्यू कह दिया करदी, अक ठवा दे, इब ठवा ले ना, किस पर ठवा गया, ये ना आप पे दुखी। आई साड़े, देखूं तो दिखा, कित गेरेगी। गेरूं कित सी? बीच भरे गेरूं मैं, और कित क्यों गेरूं? ए, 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 ये क्या कर दिया है? गोबर गेरा है, करे के है? पर तन्ने शर्म नहीं आई, आड़े म्हारे खेत में गोबर गेरती होणी? शर्म करना, घूंघट काढूं के तै? घूंघट काढूं ही तै? ना तो न्यू बता दे, यो खेत बाड़ में गोबर गेरण का तेरा मतलब कौन सा सै? क्यों? यो म्हारा घाट बाटा होगा। बाटा आओगा ना, आया कौन सा तेरे? आवन जद बोलिए, उससे पहला ना बोले। यो म्हारे मन में हो लिया ना, तो यो म्हारा, तो यो म्हारा है। मन में मेरा भी हो लिया, क्यों मेरा ऐसे बोल। एक तो खोट कर और ऊपर तो बोले भी है। खोट करना मन्ने क्या कर दिया? मैं तेरे तो बोली हूँ के, और ना मैं तन्ने बोलना चाहती। तू ही बीच में आकर कुरचली तोड़न लगी है। ओहो हो, सौगात है, मैं भी ना बोलना चाहती तने, हाँ। पर ये म्हारे खेतवाड़ में तो गोबर ठा म्हारा, तेरा नाम लिख रखा है, दिखा ये कड़े सी रजिस्ट्री हो रही है। तो ये मेरे नाम लिखा जाएगा। जागा ने, जागा ने जद बोलिए, उससे पहले ना बोलना है। घणी फालतू मत ना बोले, ठीक सै ना, एडियां नीचे दे लूंगी। तू लगाइए हाथ, ना लगाइए। ना तो क्या कर देगी? तू क्या कर देगी? अच्छा, तू एडियां तले दे लेगी और मेरा हाथ पैर ए कोनी, तसला दिखे है, फोड़ दूंगी भोपरा ने, फालतू बोली है तो। संस्कार तेरे, तेरे तै बड्डी हूँ, बोलण की तलाकत ले ले। बड्डी है, सासू थोड़ी सै मेरी जो तेरे तै बोलूंगी मैं। अच्छा। ऐसी तो किमे कोनी जो तन्ने मैं रिस्पेक्ट दूंगी। एक सासू तो ढंग तै बोल्या करे, जेठानी तै ना बोल्या करे। हाँ। मानना ना, जो असली खानदान की हो, हाँ। तो जेठानी भी सासू जैसी होया करे। तन्ने मेरा खानदान का के बेरा, मैं किसकी और किसकी ना, तू अपना देख। मन्ने तो सारा बेरा, कितने घटिया खानदान की सै तू। फालतू बोलण की जरूरत नहीं सै। हाथ मत ना लावे। मेरी भाभी। तेरे क्या हो गया ये? मर जाएंगी ना, जब भी न्यू ए पूछिए, तेरे क्या हो गया? पहले न्यू कही थी, जो किमे बंटवारा करो ना, सारा आधा आधा कर लो। क्या हो गया? बंटवारा कर लेंगे, फिर क्या बात होगी? न्यारे हो गए नी बे, रोटी न्यारी पाण ला रे। तन्ने लागे न्यारे हो गया, रोटी न्यारी पाण तो न्यारे कोनी होया करे। ठीक सै, आज के तो आड़ में चिपट गई मेरे। अरे सब उंडा पाप, तो चोट भी लाग गई। फिर तो चूड़ी पहरे तो मारन तो उल्टी। फिर तम न्यू कहो है, अक बड्डी होकर तन्ने शर्म नहीं आएगी, तू आड़ा में लड़ती है। तेरे किसने हाथ बांध रखे थे, मारन तो उल्टा। हाँ, उल्टा मारती है ना, फिर न्यू कहो है, अब तू बड्डी थी, तन्ने शर्म नहीं आई कि तू आड़ा में लड़ी तू। न्यू थोड़ी कही थी तू पिट के आ जिए, अगली एक मार दो मार खींच के क्यों टेंशन लेवे है? ना, ना, रोज की रोज मेरा लड़ना बस का ना है, उमे भीत खिंचवा दे और खेतां ने भी बंटवा ले। तो सारे काम एकदम में कोनी होया करे, धीरे धीरे सारी चीज बट जाएंगी। बतेरा धीरा धारा हो लिया, वो होगा तो होएगा, तोड़ सारी बातां का न्यू थोड़ी होया करे, कत्ती लाला लीरी रखोगे। कोई ना। अच्छा, मैं रोज की रोज न्यू पिटी जाऊंगी, वे तो दो सैं सांडणी, दोयां का बता क्यूकर काबू में कर ल्यूं मैं। ये सारा काम बाबू की वजह तै हो रहा है। बाबू तो कही थी, मैं सारा काम निचोड़ काढ ले, काढ्या कोनी। कितने ना करड़े होकर कहो तो बाबू खूब करे, बाबू ने करड़ा होकर कर, चाल मन्ने ले चाल, तेरे बस की ना तो मैं कह दूं। हाँ, तू कह दे, मैं अपना अपना कह दूंगा। तू हर चीज में न्यू ना रहा कर, तनी तनी मैं कर दूं, न्यू कर दूं। अच्छा, एक बात बता, जब तू पिटे ना, जब तेरा समझ में आवे, ठीक सै के तू आड़ में मन्ने जाना पड़े है। मेरा हाथ लगाई देख ले, पर फिर ना दिन में तारे ना दिखाऊं तो। हाँ, तो फिर मैं तारी कोन्या के? हाँ, तो टेंशन ना ले, बाबू ना आ जाने, सारी बात करांगे। सारी बात ना करनी, तोड़ करना है। बतेरा हो लिया, कितने एक दिन जोड़ कर हो गए, न्यू जोड़े तो न्यू परिवार ना जुड़या करे। अरे तो जोड़ना भी कोन्या। हाँ, तो जोड़ा कौन सा है? शौक जिसी लागा मन्ने वा। ठीक सै। ठीक सै, तन्ने तो ले यार, किते किताबां में बड़ जा, किते अपने काम धंधा पर चला जा, यार, मेरा खसमाना हो जा है। घर भी एक राख दिया ही, मगर कर ले न्यारे न्यारे डोबरे। और खेत बंडवावे ने तो रोड का सारा आड़े किल्ले लेवेगा। और वो तो अपना बंडावेगा, वो नहीं आवा तो कौन सा लेवा भी? कुछ ना बेरा, फिर भावना में बह के फिर न्यू कह दे, कोई बात ना, हम तो वो पाछला ले लेंगे। ठीक सै, कोई दिक्कत कोनी। ये ठीक सै क्यूकर? कोनी लेणा वो रोड आला। हाँ तो ठीक सै, आज जाके उसी की बाहण करवाऊंगा। हाँ, बाहण करवा। अरे इन प्लाटां नै बंटवा दे, मैं कोनी करवाऊँ, रोज के रोज बीच में बिचाळै गोबर गेर राख्या सै सौकण नै कती। कोई बात कोनी, कह देंगे, तुम लड़ाई ना करया करो। हे भगवान, मैं कितनी तेज बोल लूं, कितनी ए लड़ाई कर लूं, यो अरे तो माणस न्यारे होगे, लड़ाई का तो फायदा के सै? फिर तन्नै न्यू कोनी दिखता मैं कितनी गरम और इतनी शांति तै बोलण लाग रहा। तो चल ठीक सै, कह दूंगा मैं। कि चलूं? मैं तो न्यू टेंशन हो रही है कि आगे के होगा, तो कौन सा धोरै रहवैगा, बताइए। बेटा, तू क्यों चिंता करे है? हैं? ताऊ, चिंता तो होया करे, मेरा ताऊ कोन्या तू? इस बात का तो मन्नै बेरा है अक चिंता होया करे। फिर बेटा, जो कुछ होणा है ना, ऊपर ने पहले लिख राख्या है, अपणा जोर कोनी चालै किमे भी। फिर भी ताऊ, आपां तो अपणी करांगे। हाँ बेटा, अपणी चालदी में कौन कसर घालै है, है ना? और के ताऊ। माणस के किमे हाथ में। भाई यार, जमा शर्म नहीं आई, यो काम कर दिया। भाई, शर्म आवै तो के? हाँ भाई। समझ रहे? आ गया। बराबर। राम राम। क्या बुलाओ था? मैं न्यू कहूँ था भाई, न्यारे हो गए, रोटी घालण लागे, फिर रोज की लड़ाई क्यों? के बात? तू पहले तो न्यू कह था, मैं बैठ्या फैसले करण नै, मैं बाहर के भी करूं, अर घर की बात बाहर न जाणा चाहिए। यो छोरा क्यों बिठा राख्या है? अरे, यो तो बालक सै, इसनै तू राणा क्यूकर कह है? तन्नै बेरा है, खेत में जाऊं, कित्ते भी जाऊं, मेरे गैल रह है। अर सोमिर, तन्नै आज इतनी बड़ी बात कह दी, न्यारे होए ना, दर्द मेरा उदन कोनी होया। आज इसती बिराणा कहा है ना तन्नै, जिद घणा दर्द होया है। सै तो बिराणा ए, घर का तो घर का हो सै। ताऊ, मन्नै तो कदे थम बिराणे ना समझे। मैं 24 घंटे ताऊ के आगे पाछे हांडे जाऊं हूँ। ताऊ, या बात सै, ताऊ, या बात सै। इसनै भेज दे, फिर बतलावांगे। लक्की। कोई ना ताऊ, मैं समझूं। जा बेटा। हाँ। तू न्यू कह था, के जरूरत सै दो भाइयां नै बुलाण की? मैं न्यू कहूँ था कुणबे के बुला ले, बोल्या मैं सही कर दूंगा फैसला। तो ना तो ढंग तै प्लाट बांट्या, ना जमीन बांटी, ना घर आला की ढंग तै फैसला करया। सोमबीर, मैं न्यू मानू था, अक बात घर की घर में रह जा, लोगां नै बेरा ना पाटै। यो बेरा तो पाटेगा, कै दिन लकोगा तू? जो बात होगी ना, वो कै दिन को लुकै, चौड़ा आवेगी। हाँ भाई, दिखे है मन्नै, जिस हिसाब चाल रहे हो ना, बात लुकी को रहवै, चौड़ा आवेगी। अर तू के सोचै है, अक लोगां नै कोनी बेरा? बेरा लाग लिया, बस न्यू है, अक किसी की हिम्मत कोनी हो रही, अक मुंह पर बोल पड़ै। बेरा सारा पाटेगा, आज प्लाट में जूत बाजै सै उनका, तड़कै जाके मैं कुएं पर लाइन भी जोड़ूंगा, तड़कै तू न्यू कह देगा ना क्यों जोड़ै सै, फिर उड़ै जूत बाजेगा। सोमबीर, तन्नै लागै है अक मैं कह दूंगा या बात? अरे तू मेरा छोटा भाई है, तेरा जी करे वो बोले, मैं नाटूं तन्नै? अरे लागै सै, चौड़े दिखण लाग रही जी, प्लाट में ही जूत बाजै सै तो खेत में तो बाजना ही बाजना। सोमबीर, लुगाई पता ये बातां में माणसां के सिर कुट जाया करै हैं। अर ये बात ना करै, समझदार सै तू। तेरे ती या शिक्षा मन्नै कदे भी कोनी दी, अक लोगां ये बात नै सिर चढ़ा हुआ तू। ठीक सै, तड़कै मैं जाऊंगा पाणी लगाण, मेरा गत के बेरा कोन बोलेंगे, छोरे नै भी भेजणा पड़ जा, फिर उनका जूत बाजेगा, जिद के करेगा? ठीक सै भाई, मन्नै बेरा लाग लिया, अक तू भी उन बालकां आली बोली बोलै है। तन्नै खेत न्यारा चाहिए अर प्लाट न्यारा चाहिए ना, यो काम भी कर दूंगा। या बात मैं शुरू के दिन कही थी, उस दिन कर दे नै, तो आज यो दिन कोन देखणा पड़ा, रटकी जूत कोन बाजणा था। अरे बुढ़ड़ा कह के मरया था मन्नै, अक पवन तू बड़ा है अर इस घर नै बांधे राखिए। अर मन्नै देख लिया, वो बड़ा आली है ना, ये चालै कोनी, सर पै या पगड़ी है ना, तन्नै सुहांदी कोनी, दुश्मन भाई सै तू। अच्छा, मेरा हक मांग लिया तो मैं दुश्मन हो गया? ये तो देणा पड़ेगा, दो भाई सदा न्यारे होंदे आए। रै तन्नै हक तै कौन नाटै है, तेरे ती कही के मन्नै किमे? तो फालतू तो मैं किमे मांग्या ए कोनी, जो मेरा हक में हो सै वो ही दे दे मन्नै तो। दोनों भाइयां बीच में तेरा मेरी भी होगी। रे वो बालक थे ना, मेरा कोई दर्द कोनी होया। अर आज तन्नै कही है ना, सो मैंने सुने भीतरले में जाके लागी है। तो इब तू न्यू बता, बालकां तै न्यारा मैं कड़ै जा, मन्नै रहणा तो उनकै गेली सै, जाम राखे सै वो मैं। हाँ, हाँ, ठीक है। आज वो बालक दिखण लाग गए, भाई कोन दिखदा, भाई बराबर की बाह हो है, अर भाई बिना कुण सरया करे, दुनियादारी बिना सर जाया करे है। भाई भाई सदा ए न्यारे होंदे आए, अर रहणा तो बालकां गेली पड़ेगा, चाहे वो किसे हो। या बात ठीक है, आज भाई की जरूरत कोनी, आज तू बोलणा सीख गया। मन्नै कोनी बेरा, अक या शिक्षा तेरे ती किसने दी है, अक बड्डा भाई के स्यामी बोल्या करे है। यो तेरे मन में फर्क सै, आपका हक मांगणा, भाई के स्यामी बोलणा कोनी हो। और ठीक सै ना, चाल के खेत बंडवा दे। पवन, कितने दिन सोचेगा, तेरी चाल कोनी। अर स्याणे माणस कहा करै, अक राड़ तै बाड़ आच्छी हो है, या लोग हंसाई ना हो। खेत में चाल, अर करवा दे वो खुड न्यारे। आए, माँ। अरे क्या हो गया? क्यों सिर पटा रखा सै? तो किमे हो भी गया होगा? वो हो गया, नाश हो गया, और क्या होता? बताओगा बात के सै? के बताऊंगा, मेरे बाबू तै कह बै कह ली, अपना बंटवारा करवा ले। हैं, मेरे ला ताऊ की मीठी मीठी बातां सुन के ना, आ राजा है वैसे। वो तो भाई की मेर में मरी जा सारी हाण भी। तो वो मरी जागा, अपना कौन गुजारा हो मानू? तो तन्ने के करना, तू बता के करना है, उसे ढाल कर दे काम। करना के है, अपना वो रोड वाला किला कोन माँ, उसमें पाइप बिछवा के ना, और मैं गेहूं बोऊंगा। तन्ने करना है ना, वो कर, क्यों घर ने सिर पर ठा रहा सै, और कौन रोकणिया सै? रोकणिया किसकी हिम्मत है माँ? वे दो बाबू बेटा हैं, बस वे रोकेंगे। क्यों रोकेंगे? म्हारा के हक कोनी, नु कहा, बरड़ाई जाएंगे नुए। तो तू चालिए मेरे गेली खेत में, ठीक सै? चाल पड़ूंगी, मन्ने के डर लागे सै उनका? अरे मेरे बाबू ने समझा दे। समझा रख्या, तेरा बाबू तो सही सुनना, बोल के राजी कोनी भाई आगे। फिर नु काम चल जाएगा? उसने रहण दे, आपा रहे, आपा ए बतेरे सां। तो ठीक सै, तू रोटी पो ले और फिर चलांगे। अरे बनाऊं, रोटी बनाऊंगी बस इब। कहो तो ठीक ही है, म्हारा के हक कोनी, सारी उम्र धंधा ही पिट्या सै इनका। आगे के? आ गया। न्यू सुन्ना रही स्याणा, पार ना पड़े। सुन्ना क्या सूं? और के तो? किल्ले आला भी किमे बंटवारा कर लियो। आज भी गया था मैं भाई धोरे, उससे बात करके आया सूं। बात बात बतेरी कर ली, ठीक सै, बातां तै काम ना चाले इबे, किमे फैसला भी कर लियो। सिर फोड़ द्यूं उसका, कह तो आया भाई। मैं सिर फोड़न की ना कहूँ, उन किल्ल्यां ने बुआ ले, फिर दिखा के कहूंगे, बेरा तो पट है। कह क्या, मैं पानी लगाऊंगा, उड़े जाके लैन जोड़ूंगा, कदे किमे बोल दे, न्यू बोल्या माँ के कदे किमे कही सै, तू तो कोन कह, तेरे बालक कह देंगे। फिर के बोल्या? न्यू बोल्या ना, जो क्यूकर कह देंगे, मैं तो कही थी, मखा जी बंटवारा कर दे ढंग तै। फिर कर दिया बंटवारा? बेरा कोनी, वो आप गौर कोन करे, बोल्या मैं सोचूं गाम ने ना बेरा पटे, गाम ने ना बेरा पटे, बता कै दिन लकोगा, गाम ने तो बेरा पटाएगा। पाट रहा बेरा, ठीक सै, वे रोड आले किल्ले बुआ दे। बोलियो। बोलियो, तू तो ना जाइए उस छोरे गेल खेत में, मन्ने जाना पड़ेगा। तो हमें जोड़ के तो देखो लैन है, फिर देखांगे के कैसे हैं। तू तो कहने पर रही जा सारी उम्र। इब्बे अक्कल ना लागे माणस तेरे। अरे अक्कल क्यां को लागे? छह बर तो जाया, मैं सोचूं भाई बीरे तै बात बन जा। भाईचारा वाली बात बतेरी होली, भाईचारा तो कदे काम ना बण्या करे, और शर्म आला हो ना, वो मान्या करे सै, वे तो जमा बेशरम सै। मैं तो उन्हें सीधम सीधा कहा, जमा खूब मुंह तोड़ की, भाई यो बंटवारा कर दे, गाम ने बेरा पटे सै न तो पटेगा। थारे घर में यो काम पहली बार हो सै के, अक न्यारे होवां सां, न्यारे हो के तो दुनिया बस रही सै। या बात तू मन्ने के समझाओ सै, उसने समझाओ ना। हाँ, मैं कह दूंगी ना, फिर थम भी न्यू कहोगे, मेरे भाई का माजना मार दिया। अरे एक बार उनका बन्नो, वो आवेगी दादी बन के ना। कै दिन कोन मारेगी यो माजना, यो एक दिन मारना पड़ेगा। और वो न्यू सोचे सै, इब्बे गाम ने बेरा कोन, न्यू कोन बेरा, सब ने बेरा सै, मुंह पे कोन कहे। ये रोज जलूस लिकड़ेंगे ना, ये गाम ने दाऊं बेरा पाटेगा, और पाटे तो पाटी जाओ। और घणा बेरा पटेगा, और घणी बेइज्जती होवेगी। चुपचाप ढंग तै बंटवारा कर दे ने, तो कोई जिक्र ही कोनी। एक दिन कह के रह जाएंगे लोग, और नहीं रोज जूत बाजेगा, रोज कहेंगे। कही जाएंगे, लोगां का काम कहण का होया करे सै। ठीक सै, और लिया बतेरा भाईचारा। मैं करूंगी बात जाके न ताऊ तै, तू तो बोला कोनी, मैं आऊं समूह वाला। तन्ने ही लागे सै बोले कोनी, ईब घणी सुना के आया सूं, फिर उसका कोनी लोगों का जाया बात। हाँ, लोगों का कोन जा, और जा भी क्यों थी? सारी उम्र कमाई तो धड़ में धरी राखी जी, तो बोल्या कोनी। अर इब तन्ने डर लागी जा बोलते आनी। मन्ने क्यों डर लागे था? मैं तो सारी उम्र धंधा ही पीट्या और खूब कहा खरी खरी। रहण दे, कहण आला बेरा। मैं तो कही थी दाऊं ढंग तै प्लाट बांट दे, तो आज भी जूत कोन बाजणा था। और वो तड़का खेत में बांटा कर दे भाई, नहीं मैं जाके जोड़ूंगा उड़े लैन, फिर आओगे तेरे बालक। बालक तो लड़न ने तैयार खड़े रह सै, वो सूधा बण्या रह है, थारा है अगर इसा भला कोनी तेरा भाई। कोई चाय की घूंट बना ले। आ ल्याऊं सूं, चाय की घूंट बना ले। उड़ा उसने कह के छिक लिया, वो माने ना, आड़ा घर ही आके इसकी सुनो, चारू काना के चोर हो गए। बंटवारा तो के हो गया, चाला ही हो गया। संदीप। हाँ। बेटा, मैं न्यू कहूँ था, अक वो तेरा चाचा और वो सोनू खेत में गए हैं, और वो लाइन जोड़ेंगे। न्यू क्यूकर लाइन जोड़ेंगे? बेटा, समझ्या कर बात नै। जब बंटवारा कोनी होया है, तो न्यू लाइन क्यूकर जोड़ लेंगे? बंटवारा कोनी होया है, मन्ने भी इस बात का बेरा है। फिर न्यू कह रहा, समझणी का लायक हो है। ना बाबू, शर्म शर्म में तो मर लेंगे न्यू। तन्ने शर्म शर्म में सब किमे लुटा दिया ना कहे। फिर क्या? ना छोटा भाई सै, ना छोटा भाई सै। बड्डे तो मेरे कने भी तो देख ले बाबू, मैं भी तो तेरी औलाद सूं। एक बात बताऊं बेटा? तन्ने भाई भाई दिखा है तेरा, मन्ने मैं तो दिखता है कोन्या तन्ने। मन्ने तू भी दिखा है, मन्ने भाई भी दिखा है, और यो गाम राम भी दिखा है। मैं बड़ा हूँ, और सारी लाग हो बड़ा के। सोच्या कर बात नै। सोच राखी है, अगर खेत में लैन तो जोड़ दी तो मैं बताऊंगा, देख, पसारूं ना तोड़ खेत में, कसिया तो काट करूंगा। मनदीप, मैं के कहूँ? कह राखी है बाबू, तेरी शर्म में तो घणे दिन लिकड़ गए। तन्ने मेरी वक्त मानी कोनी, तन्ने मेरे कने देख्या कोनी, वैसी मैं छोड़ के चली गई, छोटा ना हमने। बेटा, या बात ने क्यूकर कह दी? अब तेरे कने तो कोनी देख्या। अरे तो उसका बोलना रहा, पहले जोड़ा जोड़ लेण दी, हमने किमे ना कही है। मैं हिसाब की बात कहूँ बेटा, बिना हिसाब की कोनी कहंदा। राह चाले, राह आवे, राह जावे, उस माणस ने कोई कोनी टोक्या करे है। और दूसरी बात, वो बदी पे उतर रहे हैं, वो मैंने देख लिया, नाश करेंगे नाश। और यो नाश है ना, ना होण दे बेटा। मैं तन्ने एक बात बताऊं, जो मेरा हिस्सा में आवे ना, वो लेके रहूंगा मैं। अरे मन्ने टोकिए मतना, मैं चाहूं ना लैन, डट जा बाबू, तू डट जा। पवन, क्यूकर के बनेगी इस घर में, बेरा कोनी। सुगर तो घोर अंधेरा दिखे है, सुथरा काम चल रहा था। जोड़ा हूँ बाबू। डट जा भाई, डट जा पहलवान, डट जा। किसका पूछी है? पूछने की जरूरत है? धक्का ही ना, न्यू हाथ क्यों ऊपर लगा तू, हैं? के बात है? किसमें पूछी है? पूछ के बोला रहा है। फालतू बात ना करे। बीच में ना आवे। मेरी भाई, बाबू, ये बिठा ना इसके सिर में। बिठाऊं के, बताऊं के तन्ने? क्यों, के बात भाई? हाथ बड़े, तू को टेक्या था मन्ने, न्यू बता दे ना एक बार। क्यों, हमारा हिस्सा कोनी? अच्छा, म्हारी जमीन कोनी? थारी सारी थारी होगी ये। समझ ये बात तो नहीं, बीच में ना बोल ले। ओए, धक्का नहीं दे देगा। क्यों? अच्छा, हम दोनों बाबू बेटा हैं, तुम ना अकेला समझो के? तो पानी लगवाएंगे। के तू देख लियो मैं। इन्हें घेर मत लगा। घेर। बड़ा भी कौन पट्टा कर दिन रंगे। सोनू देखे के मैं पकड़ रखा काबू में, मार के तो लठ। उठा दे। न्यू के मारना बाबू यो। छेद लिए। कट्या कलेश। ये दिन हो गया, समझा दिया नहीं। आ कौन दे ये? हो लिया के काम है? हो लिया। ठीक हो गया बाबू, रोज का कलेश था। ठीक हो गया, आगे होगा वो देखा जाएगा। आगे क्या होता? अखतर लड़ाई थी अपनी। के कर दिया यो? के जो होना था वो कर दिया। क्यों बीच में आओ था? अरे तो यो क्यों कर दिया? भाई, ये कदे उन्हें हक कोन देवा रहा अपने। तो मोरे तो हक मिला से। पहले बाबू पा हाथ था इसने। तो वो हाथापाई कर लियो रे। हाथापाई, अच्छा, बाबू का मारता देखी जाऊं मैं इसने। इब के करां? इब के बनेगी रे? किमे कोन बना? देखी जागी। प्रीतम। हाँ भाई। भाई, फैसला सोच समझ के करियो। ना, सोच भाई का हक मन्ने चाहिए कोनी। मैं तो यार चाहूँ। रे पवन, हाँ। रो पसार रखा भाजक में। अरे, ये आगे कह जने इब के बनेगी रे। पवन। मनदीप है, मनदीप। अरे, मनदीप। अरे सत्यानाशी हो। अरे किमी तो सोचनी थी तमने। के कर दिया यो? क्या हाल करा तमने? मनदीप। रोया था मैं इसने छह बार, भाई बंटवारा कर दे, मान्या कोनी, यो दिन इसका कारण आ रहा सै। अरे ते ये पंचायत ल्या सै, न्यू तो देख हर किम बाट देखनी थी तमने। अरे मेरी बात छोरा डटिया तो कोनी, मारण लग गया। अरे तू तो सोनू पढ़ा लिखा सै, यो अनपढ़ आले इसने कर दिया, तन्ने नहीं सोचनी थी। अच्छा, मेरे बाबू ने पिटता देखी जाऊं मैं। अरे मेरी बात तो देख लेंदे, मैं तो पंचायत लेके आऊं तो फैसला करवा दूं मैं। 6 महीने हो गए तेरी बाट देखदी आने। अरे सारे बेगन तो पवन तन्ने बो रखे से, या धरती से ना, या माणस खाणी हो रही से। अरे के करोगे इस जमीन का? एक तो खो दिया यू आड़े, अर यू जेल में चले जा, के करोगे थम इस जमीन का? तो रहेगी। बोलो, कौन सा राह बनेगा थारा? भाई, मेरा तो नाश हो गया। अरे जिद ये भी महाराज उड़ा बंटवारा करवा दिया बंटवारा, एक जेल में चले जाके यो आड़ पड़ा रहा, मर गया यो। क्या पड़ोगे ही बे? रोज रोए करदा, ढंग से बांट दे। खातर लेके आवन लाग रहा था, इतनी बार थारा थ्यावस कोनी होया। इतनी देर तो छोरा कोन डटिया यो, मारण लग गया आंधी। अब तो ये मंडा से मैं की रो से, पहले न्यू रो ले, हर किसा के बता दे, हर किसा आदमी है, तो ये नौबत कोन पड़ा रे। भाई ना। मन्ने नहीं बेरा था कि यो काम हो जाएगा। अरे मैं किसने के कहूँ, मैंने तो अपने घर में ताला बेड़ लिया। तन्ने दोनों का बेड़ लिया, एक का नहीं। अर गाम में रह के कहेंगे, पंचायती आदमी, पंचायती क्यां का छोड़्या था मेरा यो, सै भी क्यां का, क्यों घर का फैसला कर नहीं पाया यो? सोमबीर, सोच के देख इस बात ने, यो किसका था और यो किसका है? यो खून भी थारा ही था। देख, अरे, कितना बड़ा कदम ठा लिया था। भाई। लुगाइयां के लोहा करे? हाथ जोड़ूं थारे आगे, या सारी जमीन थम ले लो, मन्ने किमे कोनी चाहिए। हाँ, इब दे दे। चाहिए। अरे, इब दे दे, के फायदा हो इस चीज का? न्यू तो बता, माणस खाणी होगी या जमीन। अरे ये के गोज में ले रहे हैं बेटा, कितने दे देंगे ये बेटा? तेरी कमी का कारण खो दिया। किसने कही थी? जमीन तो बंटवारा होया करे, न्यू थोड़ी होया करे, तम म्हारा माणस ए खा लोगी। अरे ये लुगाइयां ए बातां में आके ने अर जुकर हमने नाश कर लिया म्हारा। कोई भी ना करियो रे। पहली कोनी सोची या बात थमने, पहली सोच जांदे ना तो या कहानी कोनी बीतती। सारी गलती मेरी है, मन्ने कही थी। मनदीप, मनदीप। उठो ने। हाँ, इब उठेगा, जितना म्हारा आड़े कर दे, रोड के ऊपर लेणा सै, उड़े लेणा रे, तम किमे शर्म तो आणी चाहिए। मनदीप भाई, थारे आगे हाथ जोड़ूं, मन्ने किमे कोनी चाहिए, मन्ने तो बेटा खो दिया, कम तै कम तामे तो समझ जाओ, अक होण के लाग रहा है। अरे इन लुगाइयां ए बातां में आके ढूंढ का नाश कर लिया। सोमबीर, सोच के देख, आज यो आदमी खून के आंसू रोण लग रहा है सिर्फ थारी वजह तै। क्यों? आज यो अपने साथ ले गया के किमे, अक थाम ले जाओगे? बता मन्ने। हैं? अपने बूढ़ड़े भी चले गए, या जमीन उरे ही रह गई थी, और आप ही चले जावांगे, कुछ साथ नहीं जागा। और देख, कितनी बड़ी कुणबा घाणी कर दी। अरे नालायक, किमे तो देखी हो। और सुन, ये तीन चीज नाश की राही हो है, जर, जोरू और जमीन। घरां के नाश हो जाए इनते। हाँ भाई प्रीतम, ठीक है, म्हारा नाश हो गया। आगे की, पाछे की, किमे तो कोनी सोची थमने। अरे मैं न्यू कही थी, अक भाई थोड़ा सब्र कर ले रे, जमीन बांट के दे दूंगा। मन्ने नहीं बेरा था कि बात उरे तक पहुंच जाएगी, म्हारे न्यू रहना पड़ेगा। पवन, सब्र कर लेंदे तो आज यो काम नहीं होंदा। यो सब्र ना करण का ये परिणाम है। अर सारा खेल इन बीरबानियां तै अंत सल्लू आसे हो। भाई, भाईचारा खड़्या हो रहा है, अर तू मेरी माँ का जाया है। एक बात पूछूं, अक यो भाईचारा मन्ने किमे तो राह दिखाओगा? मेरे बालक सैं अबू, कोई तो राह बता दो रे मन्ने। बाबू, मन्ने किमे ना चाहिए। तेरा सारा कुणबा सूना क्यों हो रहा है? राह तो सारा ही खत्म हो गया, राह रह के गा पवन इबे। समीर भाई, झोली करे कड़े उतरा के सबतै बड़ा दुख हो है बाप के कंधे पे बेटे की अर्थी, और वो दुख मैं देख लिया। हाथ जोड़ूं, या जमीन मेरे बेटे ने खागी, जमीन थारी, मन्ने किमे भी कोनी चाहिए। राजेश, मन्ने चाहिए था, वो मेरे आगे पड़्या है, लाश होया। अर मैं तो या कहूँ, जै कोई मेरी सुणता हो, तो जमीन खातर कोई न्यू नाश ना करियो रे। ये जमीन उरे रह जाएगी, गैल नहीं जाएगी। गैल जागा तो दुख जागा, जो आज मन्ने महसूस हो रहा है। ये आंसू दिखे सैं तन्ने, आंसू कोनी, आंख्यां में खून उतर रहा है। मैं भी जाणू हूँ, लड़ाई भी कर सकूं हूँ मैं, मगर आज मेरा बोलण का मुंह कोनी। क्यों? मेरा मुंह और न्यू करे, न्यू करे किमे कोनी हो भाई।